जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन वीडियो में। संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करता कि आप मन सब बने बने हो। हम मन जो है सब बढ़िया हन, कुशल मंगल हन। तो संगवारी हो, आज के ब्लॉग के मैं शुरुआत करत हूँ। अभी सुबह से शाम तक के दिखाहूँ। अउ आज धीवर जी जो है कहाँ जाथे ओला भी दिखाहूँ। मतलब कहाँ जाथे ओहा, आगे वीडियो में बने रहू तो आप मन ला पता चलही कि कहाँ जाथे। आज के स्पेशल घेव, यानी कि घी ये मिल गया, ये भी। संगवारी हो, हलवा में घी ला ऊपर से डालबे, तेकर स्वाद अउ बढ़ जाथे, तेकर सेती हमन ऊपर से डालत हन। पूरी, हलवा पूरी। देखो, बन गए आज के हमार हलवा। आ जाओ पूरी हलवा खाए बर। नाश्ता टाइम में नाश्ता करत हन हमन अभी। बादाम के पूरा घुरे नहीं है, इनके छिलका अलग हो गए। त संगवारी हो, अभी बजत हे मंझनिया के 3, अउ मोहल्ला में शादी होत हे, त ई जगह एदे बारात बिदा करत हे, तिही ल देखत खड़े हन सब झन। जय करे बर आत हवे। भगवान की जय नहीं करे, तब की जय। चल दिस बारात है। लड़की भी जाते चलाई से, मतलब कि बस तू आगे खड़े हो जाने। आगे बारात जाए बर, ये दे, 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 दे। बारात जाए बर देख तो कैसन है, वहाँ दे। देख तो अगर खुशी ला बारात जाए के नाम से। बारात जाथे, अब गाड़ी खुद किराया करे ले, बता। अइसने कोन मन करथे, बता। हमन करथन जी, हमर बिरगांव मन करथे। बिरगांव मन नहीं करे जी, तुही मन बस करथो। हाँ, हमन करथन, काबर कि हमन पर्सनल गाड़ी चाहिए। एकर मन के गाड़ी। गाड़ी तो आता हो। संगवारी हो, अभी हो गई शाम के 5:30 बजत हे अभी। त खाए के बनात हूँ, वो दे दूध फरा फेर से। कतना खाए के बनाथे कहू, है ना, फिर दूध बाँचे रहिस त बना देथव, ऐसे बनात हूँ। त फरा ला मैं हाथे में बरे हूँ, एकदम पतला पतला बत्ती असन बरे हूँ। त संगवारी हो, मैं बरत हुए नहीं बना पाए हूँ, काबर कि लाइट बंद हो गे रहिस हे, अंधियार हो गे रहिस हे। तब सीधा बरे के बाद एक छोटे से कटोरी में एक कटोरी चावल आटा के बनात हूँ। अउ ये दूध ला उबाले हूँ, दूध उबाले के बाद संगवारी हो शक्कर डाल देबो। एकदम सिंपल हे। जब छत्तीसगढ़ में ज़्यादातर घर बनथे तो सब ला आत होही, त बताए के जरूरत भी नहीं ज़्यादा, है ना। अउ ये दूध फरा ला, जो फरा है ओला दूध उबल जही, शक्कर डाल लेबो, ओकर बाद एमे फरा ला जो है डालबो, शक्कर ला अच्छा से घुलन देबो, ओकर बाद एक बार अउ उबालन देबो, ओकर बाद दूध फरा, दूध फरा नहीं है, फरा ला जो बनाए हन बाती असन, तेला जो है डालबो। त संगवारी हो, दूध अभी उबलत हे, त ये देखो मैं डालत हूँ एमे फरा ला। बहुत सारा बने हे, बड़ा कन एक कटोरी चावल के, छोटे से कटोरी में कटोरी चावल के। तेला अच्छा से मैं बगरा देवत हूँ, सब डाहन डूब जाए, इसी करके हल्का हाथ से एकदम बगरावत हूँ। हमन शक्कर पर डालन संगवारी हो, आप मन चाहो तो गुड़ भी डाल सकथो, गुड़ में वो ज़्यादा मिठाथे है, एकदम अच्छा लगथे। मैं शक्कर पर डाले हूँ। तो ये देखा संगवारी हो, दूध फरा जो है उबले के चालू हो गए, है ना, एमे उबाल आए लग गए हे, त अइसने डबका लेबो, एक कन चुरो लेबो, तहन बंद कर देबो। तो संगवारी हो, दूध फरा डबकाए के बाद एला अतने पान में उतार देबो, ए ठंडा होही त अउ गढ़ा जाही। अउ एमा डाल देबो आखिरी में बंद करे के बेरा इलायची कूट के एक दू ठन स्वाद बर संगवारी हो। तो संगवारी हो, बन गे हमर ये दूध फरा, आवा खाए बर। संगवारी हो, आज के हमर वीडियो बस यहीं तक हे, अतके हे, ज़्यादा लंबा नहीं है। तो संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू। अउ हाँ, नवा हो अगर मोर चैनल में, तो चैनल ला सब्सक्राइब कर दू अउ बेल आइकन दबाए बर झन भुलाहू संगवारी हो। अउ मिलबो एक अच्छा से नवा वीडियो के साथ संगवारी हो, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।